बा चुनाव राजा जी, बाहरा से आई राजा जी, आके अपना सुधीर भैया के विजयी बनाई राजा जी। अब की ना भुलाए के बाटे अपना सुधीर भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। अपना सुधीर भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। सुधीर भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, सुधीर भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। 5 साल पयाइल बावे मुखिया के चुनाव राजा, तेरी जानी करी रउआ घर चली आई राजा, घर चली आई राजा। दुनो बेकहत जाके बुथावा पर फोटवा गिरावल जाई है, विजयी के झंडा अपना सुधीर जी के खूब लहरावल जाई है। सबका से बतावे के बात है अपना सुधीर भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। अपना सुधीर भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। चल आफताब लेकर चल, चल महताब लेकर चल, तू अपनी एक ठोकर में जमाने के 100 इनकलाब लेकर चल। नूर हक शम्मे इलाही को बुझा सकता है कौन, जिसका हामी हो खुदा उसको मिटा सकता है कौन। उठिए नींद से जागिए, उठने और सोचने समझने का वक्त आ गया है। नहीं के हवा पूरा गौआ में बहतावे, जीती है सुधीर जी भैया सभे लोग कहतावे, सभे लोग कहतावे। गौआ के बच्चा बच्चा बूढ़ा सब करत प्रचार बार हो, अपन सुधीर भैया सभा से करत गोहार बार हो। इनके ना भुलाए के बाटे है अपना सुधीर भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। अपना सुधीर भैया के जितावे के बाटे, मुखिया बनावे के बाटे। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो, सुनौली।